नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. 8 वर्षांच्यान फरारी आशिल्ल्या गांजा प्रकरणाच्या आरोपीक अटक. कारवार. गेल्या 8 वर्षांच्यान गांजा प्रकरणात भागी आशिल्लो आरोपी न्यायालयाच्या विचारणा वेळार न्यायालयात हजर जायनासतना तशेंच संबंधित पोलिसांक मेळनासतना 8 वर्षांच्यान फरार आशिल्ल्या आरोपीक शिताफीन अटक करूंक कारवार शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांक यश मेळ्ळें. कारवारच्या सदाशिवगड निवासी प्रशांत सदाशिव नायर हो बंधित आरोपी. हेमचेर 2013 सालात गांजा सारखे नशेचे पदार्थ विक्रीचो आरोपी प्रकरण दाखल जावन अटक वॉरंट काडिले. जाल्यार त्या वॉरंटाक न्यायालयात हजर जायनासतना पोलिसांक मेळनासतना फरारी आशिल्ले. 17 ऑक्टोबर 2023 दिसा सकाळी 11 वाजताना सदाशिवगडच्या राजकनबाग हिंगा पोलिसान व्यवस्थित सापळ रचोवन आरोपीक ताब्यात घेतले. या प्रकरणात आरोपीक धरूक DYSP व्हॅलेंटीन डिसोजा हेमगेल्या नेतृत्वात कारवार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश हुगार, PSI विश्वनाथ निंगोळी, कर्मचारी सूरज कोठारकर, राजेश नाईक, गिरीशय्या, विकास नंद्रे हेमी भाग घेयलो अशें कळ्ळां. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. लॉरी आणि कार अपघातात एकट्याले मरण, 2 जण जखमी. भटकळ. कारवार जिल्ह्याच्या भटकळ बायपास ब्रिजाकडेन जाल्ल्या एक लॉरी आणि कारच्या भीषण अपघातात एक महिला मृत जाल्ली घटना आज घडली. मृत महिला रिटा डिसोजा ही उडपीच्यान गोवा वचूं वयताली अशें कळ्ळां. या अपघातात 2 जण गंभीर जखमी जालात. भटकळ शहर पोलीस ठाण्यार ह्या प्रकरणाची नोंद जाला अशें कळ्ळां. कौटुंबिक कलहान घोवानच केलो बायलेलो निगृण खून. भटकळ. कारवार जिल्ह्याच्या मुर्डेश्वर तेर्दमक्की सब्बत्ती लागीं कौटुंबिक कलहान घोवानच बायलेलो धारधार हत्यारान गळ कापून खून केल्ली घटना काल घडली. नंदिनी लोकेश नाईक वय 30 ही मृत महिला. मृत 2 पोराले आवय असून घोवा बरोबर सब्बत्ती हिंगा भाड्याच्या घरात वास्तव्याक आशिल्ले. घोव बायलाले सदांच झगड जातेर आशिल्ले. जाल्यार काल ह्या झगड्याचे रुपांतर खुनात जाले. खुनी लोकेश नाईक हेमका पोलिसांन अटक करून प्रकरण दाखल केला. पुढे तपास सुरू आसा अशें कळ्ळां. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.